इथे नारदेर जना भागवत करच लोक, खुर्ची बेसन करच, कीर्तन करेवाळ बी खुर्ची बेसन। पण मार समाजेमा अतरा बिगाड वेगो, अतरा बिगाड वेगो। अरे राम, राम, राम। हा, आपण जना उंदेन भजनेन निंदा कोनी करो ना। आपण जना भजनेन बलावछा, हा, अन वो जो कोण माईक लेन लोकुम नाचेला। तर आपण नाचेन बलारेछा, का वंदर कुदरे जो कोण देखेन बलारेछा? ई थोडसेक आपण बंजारा समाजेमाई एक रही चाय कनी जागा, ई जागा। अभी तम जना अतरा सन्मानेती इटेज करो छो। ई आता गुरुवर्य प्रेमदास बापू को, भगवानेरो गजर छ रे, वोत पांडुरंग हजर छ। ये सभा मंडपेर माई वो हजर छ। ई संस्कृती, ये बंजारा समाजेन, हा, नतर आपण तो आब डपडाई लेल देच लोक नाचे सारू। पण आप काई नाच काम करेरो काई आपण? हा, इसे छोड देरो लारेरो, कोनी कोनी। करताणी म एक थोडसे ठाम विचार कीधो की आपण बी खुर्ची बेसन बोलणो। म्हणजे कधी हालती आयेनी, नाचती आयेनी, कुदती आयेनी। काई विचार केर जको सुचायवा। हा, तो एकदा आपण लाऊडस्पीकर वाळो कच्च? छेनी काई? छे काई? दर्शक बढाय बाबा। हॅलो। हॅलो, कच्चे लोगो। हा। Hello, hello, loudspeaker वाले। मराठी छ गोरमाटी? मराठी छ काई? हा। एकदा बोलला का आता चल जो कनच रे नी। हा, छेटी छेटी मत। तमार लाऊडस्पीकर नाम ले जावचा नी हम। भारी आचो लाऊडस्पीकर करतानी, हा। थोडा वाढव बाबा। चांगला लाऊडस्पीकर आहे। वाह भाई वाह, भाई वाह। तो एकदा आपण से जे बेटे जो कोण आता पुरुष मंडळी मारी याडी भेन, से पुरुष मंडळी बेटी जो कोण से देवीर स्वरूप छ, मारी याडी भेन बेटी जो कोण से देवीर स्वरूप छ। आणि आपण देवेर स्वरूप, देवीर स्वरूप, ई जाण, ई ओळख करे सारू भजन, कीर्तन, सत्संग छ रे भिया। हा, मनोरंजने सारू छेनी, नाचे कूदे सारू छेनी। हा, आपणेन दिवा तमळ, आवडा खर्च करतानी घर जना बांधच। हा, घर ऊ एक घर छ, येई घर छ, ये वो घरे प्रती ये घरे उदाहरण लेवं लागच। गाम एक घर छ, हा, 3.5 हातेरो घर, समाज एक घर छ। करतानी, हा, एकदा आपण जोर के साथ जय करा। वाढव थोडस, वाढव थोडस, भिवू नको, हा, भिवू नको, काही होत नाही। वा, वाढव थोडस। नाही वाढत नाही, वाढव थोडस आवाज, वाढव। वा भाई, बस, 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 बस। हा, एकदा जोर के साथ जय करा। वा भाई, वा भाई। सेवालाल महाराज की। मारी याडी तो काई काई बोली कोनीच। हा, मुंडे टुकडी लगान बेटे जो याडी हो, भाई हो, बोले का? बोले, बोले। एकदा बोलो। म का जय करारो छो, ओरला मार एक उद्देश्य। हा, ये नंदगामेर आजूबाजू भूत भूतडी काई जपरी वे, ये जय नामेती उसे धाप जावो। असे ताकती थी। एकदा जोर के साथ। वाह भाई, वाह भाई। हा, आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज, पीछे होत है आवाज। ओ मेरे भाइयों, हा, वधारी उसनाती आवाज मत लावजो, हा। भगवान आपणेन दिनो छे नी, तेरा तुझको अर्पण कर दूं, क्या लागे मेरा। करतानी एकदा जोर के साथ जय करा। सेवालाल महाराज की। वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरु। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण बजरंग बली, सामा दादा, सेवालाल महाराज, सामकी माता, जगदंबा माता, सरस्वती माता, संत रामराव बापू, गुरु रे प्रेमदास बापू, बोलो रे भाई सब संतन। राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा। राधा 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 कृष्ण राधा। सेवालाल जेतालाल। बाबालाल सामतलाल। हे राम, ओ राम, राम सीताराम। हे राम, ओ राम, राम सीताराम। राम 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 सीताराम। राम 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 सीताराम। हो, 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 हो। हमार राजू महाराज सुद्धा वडगामेर आता मेलो छ, सकत चलो गो। सकत? तो मेरे भाइयों, हा, राधा, राधा कृष्ण राधा, म्हणजे काई कळी काई वात? लाल, लाल, सेवा लाल, राम, सीताराम, म्हणजे काई? अरे राधा म्हणजे भक्ती। जतडी आ भक्ती सामू जावा कोनी, एर माई बोलेवाळो कुण? परमात्मा भगवान, ओर ओळखवा कोनी। करतानी राधा कृष्ण राधा। एक दुसर वात, लाल, लाल, सेवा लाल। एक भीमा धर्मरो लाल, एक पृथ्वीरो लाल, एक तमार हमारे घटे घटे माई बोलेवाळो लाल। दी। तिसर वात, राम, राम लक्ष लावून सीता, म्हणजे रामाला लक्ष लावून सीता। ओ, ये माई बोलेवाळो कोण छ? आणि ओर जाळ करेवाळ, जेन आपण काचा करतानी मेरे भाईयो, सेन सद्बुद्धी आदि माया, आणि पच ईश्वर, पच अंगाडी माया, अंगाडी माया। पच ईश्वर, पच ईश्वर। जेरे भरोसे आपण बोल रे, जेरे भरोसे आपण बोल रे। जेरे भरोसे चाल रे, जेरे भरोसे पर चाल रे। ओ मायान नमस्कार करू छु आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु, सुरुवात। जय जगदंबा आदि भवानी, हो मरो मे मातार। देवानी वाज बोलाती जा। ए जय जगदंबा। ओ जय जगदंबा। ए जय जगदंबा। हो, ए भिया, ए याडी, ए छोरा, आपण हनु वाटच काई, हम बाटी खा रे, पाणी पी रे, ओर भरोसे बोल रे, कोनी कोनी, एर माई ऊ शक्ती छ, अन वो शक्तीर जाळ करे सारू। ए जय जगदंबा। हो, आपण काई ताकद छेनी। वाणी वाचा बोलाती जा। जसो तारो रहण सहण, जसो तारो खाणो पीणो, वो वस बोलाती जावच। पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया वैसा। हनु वे जावच। ए श्वास श्वासे मा आरो जारो। ए चेतन हो जागृत भरो। माया कळेनी अंधारो। ए सेम भरान अलग उरो। अन उदयंबा। ए जय जगदंबा। श्वासो श्वास आरो जारो, ए चेतन जागृत भरो। माया कळेनी अंधारो, सेम भरान अलग उरो। अरे जय तू अंबा। कारण एके ठिकाणी संत महात्मा के, आपुल्या बळे नाही बोलवत, आपुल्या बळे नाही बोलवत सखा भगवंत वाचा त्याची. साळुंका मंजुळा बोलतसे वाणी, शिकविताची धनी वेगळा असे. तिन्ही दालेरो जग पसारो, हे सारी खेळ ओरे हातेरो. भावभगतून ओरो सहारो, समोर एक वाटेरो. अन जय मा दुर्गा. अन जय जगदंबा. हो, हे माता जगदंबा माता, से मार समाजेन सद्बुद्धी द, सद्विचार द, ये घरेर माई भरभराटीरो, अन्न, धन, ज्ञान, असे तरेर तो आशीर्वाद द, आशीर्वाद द। कारण एक तार नामेस एक पान सुद्धा हालेनी। हम से निमताशी छा, निमताशी। हेलो, हमारे गोपीचंद महाराज नंदगाव, घर मालकेरो भाई, येरे सामुती भजनी मंडळीना, बाबाजीना 100 रुपया सप्रेम भेट देण्याचा धन्यवाद, धन्यवाद। सुजग सुजायवळ महाशक्ती, एकता ब्रह्मांडेर भगवती। हाल चालणो ओरे कृपाती, जळगीरो धन मळो ओरे मर्जीती। अन सती सरस्वती। अन जय जगदंबा। ज्ञान बुद्धीरो ओरो भंडारो, जसो कर्मा ओसो ओरो। जेरो भरोसो ओपर पूरो, बालक ज्योतिराम सेवा तमारो। अन कंकाळी तुळजा। अन जय जगदंबा। हो, ए घरेर निमतेती याडी जगदंबा देवीन धावा, प्रभु सेवालाल महाराजेन धावा। ए परमात्मा, काळ कंट विघ्न हटायवाळो तू छी, ए घरे माई दया क्षमा शांती नंदायवाळो तू छी। करताळी तारे सामू तार सेवक सेरे सामती प्रार्थना करत हा की से ए घरेर माई भरभराटीरो अन्न धन, सुख शांती आनंद ई नंदा, ऊ घर एक आणि तमार हमार 3.5 हातीरो घर, येरे माई सुद्धा ए वातेर गरज रे भिया। एक माटी घर ती तीन मजली माडी आणि वो सोनो चांदी पिसा खूप छ, पण सोनो चांदी पिसा संभाळेवाळ संतती याद छेनी। पण हमार तीन मजली माडी काई कामेर, सोनो चांदी पिसा काई कामेरो। मारो केर तात्पर्य, ई 3.5 हातेरो देहेरो घर, येरे माई सद्बुद्धी सद्विचार न विये, तो ई जीवन काई कामेरो। करताळी वो मा जगदंबा याडी सामू धावा आणि प्रभु सेवालाल महाराजे सामू प्रार्थना, प्रभु सेवालाल महाराज सामू प्रार्थना। हेलो, ये भजने बद्दल हमारे विजू महाराज राहणार कवठा येरे सामुती 101 रुपया और साथों साथ हमारे वामन महाराज नंदगाव येरे सामुती सुद्धा 101 रुपया और साथों साथ हमारे शंकर महाराज येरे सामुती सुद्धा 101 रुपया असे भजनी मंडळीन सप्रेम भेट देण्याचा धन्यवाद, धन्यवाद। जगेरो।